ले, खिचड़ी तो बना दी। सुना के? के हो गया? ले, वो फोन आ रहा तेरे भाई का। उस भाई ने और तो कोई काम कोनी। माँ लैटरिन कर देगी ना, तो उनको देखा, बेबे तू ए धो जा। अपनी रंडा पे तो काम करवाओ कोनी, बेबे फालतू दिखा सै इन्ने। खिचड़ी देण दे, वो ना भूखी मरे सै तड़क्यां की। अरे फिर दो ए बात तो करनी सै। ले बेबे, खा ले थोड़ी सी। हो जा। बता भाई। दिमाग थोथा करके धर राख्या सै जमा ए। के सै? उरे खड़्या देख माणस खड़ा। बात कर ले, फोन उठ रहा सै। तेरी माँ बीमार सै। पहले कोनी बता सका था, बीच मरणा। तो कह ना आया, बात कर ले, बात कर ले। ठीक सै। हेलो, हाँ भाई, अरे तन्ने बेरा सै ना भाई, जापा का काम सै, बड़े ऑपरेशन तै बाळक हो रह्या सै। अर छोरी गई नाट, न्यू बोली माँ मन्ने टेम कोनी। अरे वो मेरे लिए भाभी कोनी कर दे भाई, थाम तो कंडा लाग जा सै ना माँ का, जिद्दे न्यू जाणो सो इब्बे आ जा बस। अरे क्यां तै जी दुखी करया करो रे मेरा, मेरे तो फोन आंदे न्यू हो जा सै, माँ इब्बे मरेगी। अरे भाई आऊंगी टेम काढ के, संभाल लेंगी इतने। ठीक सै भाई रे, इतना टेम कोनी मन्ने, काट दे। अरे आ जाऊंगी। हाँ भाई, रोणा तो आणा ए सै, फिर मर जाएगी जो आ जाऊंगी रोण तो। छेत जाऊंगी अपणा आपन है। अरे मन्ने तेज ना बुलावे, जापा आली का काळजा डिग जाएगा। तेरी माँ का तो किमे बिगड़ा कोनी, वा तो मरणा सै, वा तो मर जाएगी। अरे ठीक सै। ले। क्या हो गया? न्यू कह सै इब्बे आ जा अर मर रहेगी। बता इब के करूं मैं? इतने कोनी मरा वा, एक महीना पहले डॉक्टर ने जवाब दिया था, बोले इसकी सेवा कर दो घर ने, मरेगी। इब हॉस्पिटल में बतावै सै अर माँ आगे मूतै सै। बता के करूं मैं? भगवान संगवाले तो ठीक सै। इब माँ धोरे जाऊं, बहू ने संभालूं मैं? न्यू बता दे तू मन्ने, मेरी सेहत क्यूकर घेर में आगी, ये बहू ने भी क्यूकर छोड़ूं, बता मैं? इस बहू ने संभाल ले, माँ ने तो मरणा सै। ठीक सै, वो पोतड़े और सान राखे छोरे ने, वो और धोऊं सूं मैं, और जा घेर में डंगरां ने संभाल ले। अरे मरूंगी, मरूंगी। बेटी, आऊं सूं मैं। अच्छे रास्ते सै भाई। ले, ये पोतड़े दे दे मन्ने। बूढ़ी ढांड हो री, मर जा तो ठीक सै। 5 किलो दाणे वार के गेर दे, न्यू जी लिकड़ जाएगा उसका। माँ। हाँ बेटा। के रोला सा हो रहा है बाहर? किमे रोला कोनी हो रहा, ले, भाई ने तो मन्ने दे दे, और तू आराम तै खा ले। देख। आ जा रे। हाँ, गर्मी भी सै। के बाबू गेल ऊंची ऊंची बोल रही थी, के बात हो गई? के ऊंची ऊंची बोल रही थी? वो तेरी नानी का तन्ने बेरा ही सै, ना तो वा न्यू ना होंदी, ना न्यू ना होंदी। डॉक्टर ने जवाब दे दिया, आज फिर हॉस्पिटल में ले जा राखी सै वा। Our new कह आ जा बेबे, मतलब क्यूकर जाऊं तन्ने छोड़ के? तो माँ चली जा, वो भी जरूरी है। कल ना पूरी होगी, फिर भी तो जाओगी। पूरी होगी तो बेटा एक दिन रोण जाणा सै, रो आऊंगी। अर जद तड़के तेरे किमे हो गया, फिर मैं क्यां में बड़ूंगी? माँ, कुछ कोनी हो, एक बार संभालता। ये मन्ने खा लिया, इब सांझ ने खाऊंगी, सांझ ती उल्टी आ लेगी तू। जाए पीछे के बेरा पाटे बेटी, बाजा जी दे कह दे हो तो। माँ ने तो तेरा रट्टा लगा राख्या सै, नीता ने बुला दे, नीता ने बुला दे। तो माँ, न्यू कह रहा, माँ ने तो बेटी ही दिख्या रे। इस टाइम पे तू याद आ रही है उसके, तो माँ तन्ने जाणा भी चाहिए। ना तो काल ने उड़े लुगाई न्यू कह देंगी, अक जब तक तन्ने याद करे थी, जब तक आई कोन्या, अर मरगी भी तो आगी रोण। बेटी, प्रदीप ने भेजूंगी तमन्ना धोरे, वा आ जाएगी ना, तो सोच कोनी रहेगी मन्ने पीछे तै। हाँ माँ, न्यू ही मैं कहूँ थी, तमन्ना ने पूछ ले, एक दो दिन की तो साध इसके है वा। यही तो कहूँ सूं, अक बेबे तेरी नानी घणी हो रही सै, न्यू ना आया जांदा ना। हाँ। तू एक हफ्ते का आ जा बस, यो डिगा दे। हाँ बस, न्यू कह दे और किमे वो कोनी, इतने माँ आ जाएंगी। ना बेबे, माँ किसे की बीमार ना हो। अर भाइयां ने मेरे न्यू दिखदी ए कोनी। अरे घर में ही आणा बाळक हो रह्या सै, जापा आली का काम सै। ले सर जी दे फोन करा दे, वो किसी बाळक सै। तो माँ नानी कंधी होगी ना फोन करण की, जद वे फोन करते होंगे। ये तो नानी तो कहवै सै, वे तो देख ले, उन्हें वे तो बता दे कि माँ वा आण ज्यूं कोनी, भाभी तो सै, उन तो घणी चाली सै। और माँ, तेरह ताली पड़े सै वे। भगवान ने टाइम रहंदे माटी संगवा ले तो ठीक रहे। इब देखिए कै साल की हो रही है, वो भी दुर्गति हो रही है कती है। न्यू कहा करन बेटी, अपने मुंह तो कुहा दे, हे भगवान। आराम तो बेटा, टाकियां का ऐसा ही काम सै। ठीक। भगवान ने वाही बात सै, औलाद भी दी रही है, भी अधमानस करके दी। माँ, मेरी सोच ना करे तू। अरे यो सो गया होगा, इन्हें तो लुटा दे और तू जाण की तैयारी कर, आ जाएगी वा तमन्ना भी। माए। हाँ, तू और सुणा दे भाई, के भाषण सुणावैगा? न्यू था, तमन्ना फोन आया था, शाम तक आ जाएगी वा। चोखा रे भाई, या तो छोरी ने खूबे सोची, मन्ने भी जाणा था। तू कित की तैयारी कर रही है? अरे के तैयारी कर रही सूं, तेरे मामा के फोन पे फोन आवै सै भाई, तेरी नानी घणी हो रही सै, और बेरा ना मन्ने तो जिंदी भी पावैगी, अक वा टपकी पावैगी। अच्छा है माँ। कसूता काम हो रहा भाई। तो कोई बात ना, जाया तू। मैं तो जा आऊंगी भाई, और वा जे उसने भी न्यू होई होगी, माँ एकली दुखी हो रही सै। ले लगा आऊँ हफ्ता 10 दिन का सहारा। न्यू सै भाई ने संभाल लिए और बहू ने संभाल लिए। चिंता ना करे तू आड़े की, अपने आप संभाल लूंगा। शाम ने तमन्ना पूछे जागी। ठीक से तो। बाकी एक बात कहूँ, हाँ, बुरा नहीं माने तो। अरे के बात कहेगा तू भी भाई? नानी की तो उम्र ही हो रही है, मालिक बुला लेना अपना धोरे, निहाल हो जा। Our new है, जे बात बनी जाए ना या, तो फिर टेंट टुंट तो लगवांदे होगे। हाँ रे, मेरी तो जामण आली सै, मैं कंदे अच्छी लागूंगी रे। वो देखो भाई, लगाओगे तो आपकी शर्म न लगा देंगे। कौन? दो सिर दलिया, तेरे मामू और। फिर मामू और के जाम कर रखे थे उसने, पर्ची में लिकड़े थे वे। तो भाई मैं कोनी कह सकती, तेरे धोरे तो छोरा अनोखी बात पावै सै, किम्मे कुहा ले। अनोखी की बात को न्यू कहा करे, उड़ी खेती कट जाए ना तो ठीक होया करे। घणी शहरी आले नू नू बताओ तो हाथा पर रखेंगे नहीं, सेंधे हांडे नहीं तो गाले बकेंगे आगे पाछे। हाँ, बड़ी ना सेंधी हांडे सै। लैटरिन करे जी तो तेरी माँ धोरे फोन आवे सै, अक बेबे धो ज्या तू। कोई ना, फिर तो गुस्सा ना करे, मजा आएगी। ठीक से, जाऊँ ये कोनी, मैं तो जाऊँ सूं। चली जा फिर। मैं तो तेरे धोरे आऊँ थी फोन मिलवाण खातर, चोखा उसने पहले ही कर दिया। ठीक से। हाँ, तो संभाल ली, मैं जाऊँ सूं तो। ओके। जाया माँ, जाया तू। कुकू। हाँ भाई, तेरे जमा शर्म भाज रही, कुकू कुकू कर रहा, 6 दिन का बालक होया से, कच्चा बालक से, क्यों बाहर काढ लिया? बाबू, एक तो राम ते बोल ले, मन्ने के ऊंचा सुना है, तन्ने नू बेरा, और रात ने भी दुखी हो रही थी, ना तो रात ने पड़न पाई, इब की मैं आँख लग रही, पियो उठाए देगा। हवन कौन करवा से बेटा, और भीतर ले जाए इसने। एक बात बताऊं, ये चोचले बात जम की मैं कौन रहा, बड़ा ऑपरेशन तो हो रहा ही हो, अगली ने दिक्कत हो है, नू भी देख लिया करो। भाई, तन्ना कौन बेरा, ऊपर लिया कि उसमें आ गया नहीं, यो माई रानिया में मुश्किल हो जाएगा। माई रानी किम्मे कौन कहंदी है? किम्मे कौन कौन? मानना कौन है? और बादलवाही हो रही है, छोरा झट फा जाएगा खाम का। इतनी ले तो हाथ में भरना, मैं ओड़ा खिलाऊंगा ना बोलूंगा, तो उसकी आंखें उघड़ जाएंगी। आ गई बेबे, आ जा। ले। राम राम बेबे। ये तो सही मौका पा गई बेबे। आ बुआ। बैठ जा, ये ले माड़ा ना लूंगा बेबे, ले। अरे, मौका पा। और ये निकट जा रही है। हाँ, ये उसकी माँ बीमार से, और वो मरदी भी कौन यार, मार दे गेठी में गुट्ठा दे रखा जा माए, बोला मरेगी, मरेगी, हैं? तो वो उड़े जा रही सके। हाँ। वो भी मजबूर होगी बेबे। अरे तू इसने बाहर क्यों ली बैठा से, इतना छोटा सा ना है, झड़ फा जाएगा यो। दोनों भाण भाई एक के राह में बोलो हो। बुआ, इब न्यू बता, जो उड़े उठ जा रे ना, और उठे पाछे रोण लाग जा रे, तो दिक्कत बना रे, वा भी दुखी पावर है। इब मैं उरे छोड़ रख्या मेरी माँ ने, न्यू कोई भाई तने पाछे तो क्या ध्यान रख्या? भाई बालक ने ना वो ऊपर जेवड़ी पूर दे सन बेबे जी, बे तो काढ्या करें, न्यू काढ्या करें। मेरी बात सुन, तन्ने कोनी क्या का ज्ञान लिया तू बाहर ने, और लुगाई तो बेटा दुखी है पाण की हो से, औलाद पैदा होया पाछे उनकी दिन का चैन, रात की निंद्रा सब की खू जाया करे, या नुए ना पड़दी, और तू भी ओट बड़ा नुए ना हो रहा, आगी समझ में, और किमे हो जाएगा ना तो मुश्किल हो जाएगी। अरे भाई, अस्पताल में तो आण कोनी पाई थी, अर मका ले इब जाके बेरा लियाऊं, इब बड़ी फुर्सत सी थी मने। ए बेबे, तने सही करया के ना, और तेरी भाभी ने 2-3 दिन मां होगी वा उड़ता, इब तू डट जा आई हुई, न्यू तो वा तमन्ना भी आ जाएगी शाम तक, फिर वा बालक से, तू फिर भी स्याणी से। ले मन दे, किमे डिगा देगा इसका। किम्मे कौन डिगा बुआ? तन्ने ना बेरा, छोटा बालक की असली डिग जाया करे भाई। ले जा बेबे भीतर। छोटा बालक बार बार मत किस लाग गए, पेशाब करे। बुआ केले काले ले आई के? अरे ही समय से खा ले। और प्रदीप, ओ रामफल और बलबीर से ना, वो कावड़ ले रहे हैं भाई। देव डीजे है बाजा है ना, मैं मंदिर में जाया हूँ एक बार। जाया बाबू तू तो। ठीक से। और जी लाग जा, बस थोड़ा टाइम पास सा हो जाएगा। कोई दिक्कत कोनी। सोण लाग रही से। रीना है? ए रीना, डर की बेटी? बुआ। हाँ बेटी, देख, आराम आराम ते, कदे ऑपरेशन में हो जाए दिक्कत। राम राम बुआ। राम राम। तो कौन आई? हाय, मैं तो इब्बे आई थी। मैं कल रीना का बेरा पाड़्या, उसके बड़े ऑपरेशन तो बालक होया से। तन बेरा से तावड़ा सा लिकाड़े ना हो। वा बहू पीहर जा रही थी, तन ऑपरेशन करा जी तो। अरे वो आ गई थी माँ बेबे, मैं जाके आऊँ सूं 2-4 दिन। ठीक करे बुआ, मेरी माँ भी आज पीहर गई है, वो मेरी नानी की तबीयत वगैरह खराब बतावे है। हाँ बेटी, न्यू कहा करें, बूढ़े आडो रे से भाई, आ रही बीमारी मत। तमन्ना, तू भी आगी? तू भी का के मतलब से? आए भाभी, जब मेरी नू बिरान माटी करवाणी थी, तो मन्ने बुलाणा जरूरी था? जब तने बुआ ही बुलाणी थी तो। मन्ने बुआ, ए बेटी, मैं तो बेरा लेण खातर आई सूं। रहण दे बुआ, मन्ने सारा बेरा है, कुण के करण आया अर के ना करण आया। तो तमन्ना, मन्ने तो बेरा ही कोन था बुआ आवे है। तन्ने सारा बेरा था, मैं मेरा काम छोड़ के आई बता, अपना काम संभालती, अपना घर देखती। तो क्यों हो गया तमन्ना, यो भी तो तेरा ही घर से। ए बेटी, तू बालक से, तन्नै फिर भी ना बेरा, क्यों तेरी माँ सै कोन्या, बाळक नुहाण का बेरा ना, पोतड़े धोण का बेरा ना, इसकी बैठण उठण का तन्नै बेरा सै, तेरा कोनी बलमा होगा, तो मैं संभलवा दूँ बेटी। ओहो, तेरे तो बुड्ढे हाड हो रहे हैं, जब भी तू संभाल लेगी इसने, और मैं जवान हो कै भी कोनी संभाल सकती। वाह बुआ, सही है। याए तो बात सै बेटी, हमनै तो सारे कामां का बेरा सै, लिकड़े सैं जापे धाप्यां म्ह कै, सारे जापे भाण भाइयां के भी काढ राखे सै, और भी सारा ज्ञान सै, ताता का, सीळा का, तू ही बाळक सै, इतनी सोह म्ह क्यों आ रही सै तू? रहण दे, दिखण लाग रही है, आंदे ज्ञान बांटण लाग गई। अर हक तो मेरा बणै था पहले मुंह देखण का। तो तमन्ना, इसमें काली कौन सी बात होगी? या भी तो बुआ है। हाँ, तो हक मेरा भी है, अर इस तै फालतू है, इसनै सारी उम्र होगी करती आणी, इब तो मन्नै कर लेण दे, मेरी बारी आई है तो। तो बेटी, कोई बात नहीं, तू राख ले। बेटी, बाहर ना लेके जा इसनै, ये घणा छोटा सै, अर तन्नै बेरा कोनी, सारी ढाळ की लुगाई पताई आवैं जावैं। बेटी, के बेरा के अड़ंगा गैल हो लिया करै। देख बुआ, आई है ना, आराम तै रह, पर मन्नै रोकण टोकण की कोई जरूरत ना है। तो बेटी, मेरा भतीजा कुकर ही राखो मैं चाहे। हाँ, ठीक है। आड़ै खिला ले छोरी भीतरे ही। बुआ, कोई बात कोनी, बाळक सै, अर तन्नै बेरा ना, तमन्ना का स्वभाव शुरू तै थोड़ा तेज रहा है। ए बेटी, के मैं गिला मानूं सूं, मन्नै तो बेरा ए सै, चरचरी सै। हाँ, मज्जा तै कहूँ, अच्छा, बुरा ना मानिए। तू न्यू बता, हलवा खाओगी अक खिचड़ी बणा दूँ मूंग चावलां की? तड़के तो माँ दे के नै गई थी, इब तो थोड़ा वो ब्रेड धरे होंगे बुआ फ्रिज में, एक आधा ब्रेड और थोड़ा दूध दे दिए। बेटी, काचे ब्रेड ना खाया करै जापा आळी, उन्नै फ्रिज में ना धरया करैं सैं, बाहर धर के नै, अर देखे, माड़े ठीक हो ज्या ना वे, जिब उन्नै तवा पै सै ना सूखे भूंज के बिना घी के, अर वे खाया कर, काळजै जम जांगे। अर देखे, छोरे नै सेज जागा इसा इसा खाया पिया। खिचड़ी बणा दी मूंग चावलां की, माड़ा घी गेर के ना, अर मथ मथ के ना खा लिए गड़क गड़क देख। हैं? ठीक सै बुआ, जो तन्नै सही लागै वो लिया। अच्छा, ले आ, लेट जा, कर ले आराम। तमन्ना नै न्यू नहीं बोलना चाहिए था, बुआ नै भी तो बुरा लग गया होगा। माँ तै बताऊँ सारी बात, के करवा राख्या है यो। हेलो। हाँ बेटा। माँ राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै के? के ठीक सै माँ, के करवा के गई है यो? जब मेरी बुआ ही बुलाणी थी तो मेरे कन फोन करना जरूरी था? तेरी बुआ? हैं? ना बेटी, मन्नै तो ना बुलाई। माँ, भाभी भी न्यू कह सै मन्नै ना बुलाई, तू भी न्यू कह सै मन्नै ना बुलाई, फेर के वा आपे आगी? इसी ठाली तो कोनी। ये तो सुन तमन्ना, बेटी आगी होगी तेरी भाभी का बेरा लेण नै। वो तो बेरा लेण कोनी आई, रहण लाग रही आड़ै, हक जमाओ अपणा। मैं काम करूँ न्यू तो करण ही कोनी देती मन्नै। कानून न्यारी मारै है, मैं कोनी सुणूंगी माँ। ये तो के बात होगी बेटी, तू फेर भी बाळक सै, या बड़ी सै, संभाल लेगी। बड़ी आळी कुण सी बात होगी माँ, संभाल तो मैं भी सकूँ हूँ, या के न्यारी संभालेगी, पर जुकर करूँ हूँ न्यू करण तो कोनी देती। कोई बात नहीं बेटी, दोनों बांट के कर लियो, के बात होगी, तेरी बुआ सै। माँ, मन्नै इसा लागै रीना नै बुलाई है या, अर गेल्या भाई भी शामिल है। तो एक काम कर बेटा, मन्नै आ जाण दे, रीना नै बुलाई हो चाहे किसे नै बुलाई हो, यो काम लिकड़ जाएगा। मैं हॉस्पिटल में बैठी सूं, थम ना मेरे ज्यान में झगड़े करो। मैं के करूँ माँ, ज्यान नै तो मेरी बण रही है, तू तो उड़ै जाके बैठ गई, तन्नै के बेरा घर में के चाल रहा है के ना, भुगतणा तो मन्नै पड़ रहा है ना। ए, मैं आ जाऊँ सूं, आके मैं संभाल लूंगी, इतना चुप रह तै। मेरे तै ना सुणी जावै, मैं चुप तो कोनी रहूँ, अर तावळी आ जाइए। तो बीच में छोड़ आऊं तेरी नानी नै बीमार नै? आई मैं क्यां खातर गई थी बेटा? ए ठीक सै माँ, तू अपणा दुखड़ा रोवै सै या अपणा रोवै सै, अर वा किसे नै थापती ही कोनी। मेरी बिरान माटी। ठीक सै, कर ले इतना। ठीक सै। बाबू। हाँ भाई प्रदीप। कह दिया उन्नै, बोला 5 घंटे यहाँ लगा लियो, फिर 1000 रुपये घंटा कहवै हैं। अरे फिर इसा पाणी मिलै कड़ै? हाँ भाई, नहर का पाणी तो सोना हो सै भाई। हाँ कर दे। फुल नाली भरी चालै है, मन्नै इसा विचार दिखै है, आठू के आठू किल्ले ऊपर को जाएंगे सही। और इस महीने ही कोनी, अगला महीना की कह दे, बोले म्हारे तै दे दियो, न्यू कह दे भाई उननै। वे न्यू कहैं, जे इस तरह बारिश होई रही ना, तो बाड़ी तो उनकी खराब होणी है बाबू। पाणी क्यां में लगाओगे? यो पाणी तो उरै चालणा है। फिर तो मौज हो जाएगी भाई, उनका ही भला हो। कह दी मन्नै तो, माँ चिंता ना करो, नाका पाछै खोल लांगे, उसतै पहलां तमनै पीसे दे द्यांगे। हाँ, और के चाहिए? हाँ बेबे। ले रोटी खा ले, प्रदीप नै तो खा ली थी, तन्नै रोटी ना खाई सै, को टेम हो गया। ले। बाबू, टेम सिर खा लिया करो रोटी। अरे भाई, मैं के करूँ, भूख सी कोनी लाग थी ना बेबे। सारा दिन तू ही काम कै लागी रह सै। उसनै भी कह दिया कर छोरी नै। भाई, बाळक सै वा, उसमें इतना कड़ै ज्ञान सै, वा तो तन्नै बेरा सै, वो ही बाळक बुद्धि, वो ही उसका स्वभाव। किमे काम की कहूँ, यो मैं करूँगी। इब मैं काल उसनै न्यू बोली, तू रोटी खा ली, मैं बहू नै हलवा करके दूंगी। फेर काल मैं न्यू बोली, मैं खा लिया, मैं हलवा बणाऊँ सूं। बोली, तू क्यों बणाओगी, मैं बणाऊंगी। वो गेर दिया उसमें सीळा पाणी, अर वो कच्चा रख दिया चून। इब जब वो बहू नै दे दूं, तो छोरा नै तो सेधै सेधै अर बहू कै भी काळजै जम ज्या। ए, फेर जिब्बे तो तन्नै कहूँ था, तू स्याणी सै, तू ही करया कर बहू का। तो फेर धोरै खड़ी होके करवा लेंदी बुआ, उसनै भी अक्कल आ जा रे, ब्याही थी आई सै वा। सिखाया फेर, फेर मन्नै तो एक टेम खिचड़ी कर दी बहू की, मैं एक टेम खिचड़ी दूंगी अर एक टेम दे दूंगी हलवा, पेट भर जाएगा। हर दिन मैं किमे थोड़े बहुत कांगणी का लाडू दे दूं। बुआ, फेर तो इन लखणे या बीमार होके खड़ी हो जा रे, क्यों माँ नै तो उड़ै जाणा था, इसकी आड़ै देखभाळ कुण करै रे बाबू? बेबे, तू सही टेम पै आगी और तन्नै बेबे चोखी तान लगा दी म्हारी, ना तो खराब माटी हो जा रे। भाई, जापै आळी की बहुत घणी सेवा करणी पड़ै सै, अर सबतै पहले तो उसका खाण पीण का ध्यान राखणा पड़ै सै, जो माँ बेटा दोनों ठीक रहें। ठीक सै बुआ, तू बड्डी स्याणी है, अपणा हिसाब तै कर लिए तू, जो तन्नै ठीक लागै। ठीक है भाई। आए बेटी तमन्ना, कित जा रही थी ये? किते ना, ऊपर जा रही थी। ऊपर के करै थी? मेरी माँ तै बात कर रही थी बाबू। आए, दो दिन पाछै आड़ै आओगी वा, फेर कर लिए बात। थोड़ा काम में भी ध्यान दे लिया कर, तेरी बहुत दुखी होई रह है। काम तो करूँ ही हूँ, अर मन्नै बेरा है या बुआ कान भरती होगी। क्यां तै बुआ, तन्नै सरै कोनी के लड़ाई करवाए बिना? ए, या तो कोनी कान भरती बेटी, हमनै कोनी दिखदा कौण काम करै, कौण कौण करदा है। अर बेटी, के कान भरने लाग रहे सै? न्यू सै, तू जो ऊपर का काम कर ले ना, तो जापै आळी का तो सारा मैं भी संगवा दूं। जै इतना काम करे बाद में भी ना दिखे ना, तो एक नौकर ही राख ल्यो। या ल्यो, देख कुकर जबान टूट रही छोरी की, हैं? अरे रहण दे, बाळक सै, काम तो करै ही सै या, फेर तम क्यों गैल लागो सो? गेल के बुआ, कोई बात तो कही होगी। अरे तो बणा उतना तो करै ही सै या, ठीक सै ना बेटी। तू इतना तर तर बोलण लाग रहा, अपणी बात पर रहवै है। कौण है? मैं अपणा काम सारा कर लूँ टेम सिर। सिखायोड़ा। हाँ, लुगाई का। करड़े काम हो गए भाई। भाई, ना कह्या करो इस छोरी नै किमे, जितना करै उतना ठीक सै। अर मटा मागी रे डालण लाग रही सूं किमे काम बिसर ना छोड़ दी। दाऊं सवेरे टेम तो तेरे छोरे नै नुहाण लाग रही, तेरी बहू नै सुथरा ढाळ नुहाण लाग रही, खाण पीण का सुथरा करण लाग रही। ए बुआ। हाँ, और तो और तेरे छोरे का मालिश ही करूँ सूं। ठीक सै, तू जो करै ना अपणा सही करण लाग रही है। इसनै भी थोड़ा बहुत नुहा काम कर लेणा चाहिए, जे नहीं करदी है तो, अर करै है तो जमा ए ठीक सै। भाई, उम्र का ही फर्क सै, या भी कितनी बूढ़ी सै, फेर भी सारा डिगा दिया काम इसनै। बाबू, जो बाळक काम करण आळा हो ना, तो आगै भी उलाहणे कोनी मिलै, नहीं तो सारे तै उलाहणे मिल ज्या फेर। ठीक सै भाई, तू खा ले रोटी। ए, तन्नै खा ली? हाँ, मन्नै तो खा ली, लासी ल्या के दूं के? ल्या दे बेबे गिलास। मैं जाऊँ खेत में फेर। जा भाई, और कदे वार हो जाए, कदे और किसे नै दे दियो पाणी। किसे नै कोनी देंदा जी, अगले तै बात हो ली, 4 बजे का है उनका टेम। अरे आजकल 100 रुपया में आदमी डिग ज्या है, आप ही 1000 दिया, दूसरा नै 1100 दूंगा, 1200 दूंगा, बता। के आ रहा है? क्यों बार बार फोन करण लाग रहा है? पागल वागल हो गया के? मैं न्यू कहूँ, पूरी बात सुणे बिना फोन नहीं काट्या करै हैं। अरे तू ले जे, 1 मिनट में फोन काट दे है। हाँ, तो मन्नै तेरी बात का जवाब दे दिया, मन्नै कोनी आणा। ना आणा नै तो देख, ना ही तो तू घर नै किसे नै बता के गई, अर ये नीचे नीचे तू नए खट्टे बे रोपण लाग रही है ना, मैं लेण नहीं आऊंगा, या बात घणी बढ़ जाएगी। ना बता के जाण नै के मैं भाज के गई हूँ, अर मन्नै आइए जा तू लेण, अब मन्नै आणा भी कोनी। ओ शान न्यारी करै है। तो किसे नै किमे कही है तेरे तै? कही है ना, कहण में कसर भी छोड़ो हो थाम। ना कसर भी छोड़ो हो के थाम। मेरी बात सुण तमन्ना, देख सारी बातां नै भूल जा, अर मैं न्यू कहूँ घर नै आ जा। जब तू घर नै आ जाएगी ना, तो सारी बात उरै खत्म है। अर जब तू नहीं आई ना अपणा आप तै, मैं कसूती बात बढ़ा दूंगा, देख ले, पाछै बैठी रही थारे घर नै। तेरा बाबू धोरै फोन करूंगा, तेरा भाई धोरै फोन करूंगा मैं। एक काम कर, तन्नै जो करणा है ना, तू वो कर ही ले। कोनी आंदी मैं, अर कोनी ठांदी फोन। ए, यो कट्या। शाणा बणे है, मरोड़ न्यारी दिखावै है मन्नै। हाँ। रीना। हाँ बुआ। बेटी, इसमें गूंद के लाडू घाल दिए सैं मन्नै। अर देख, गोला, अर मगज, अर बादाम, काजू कूट के, अर सारी अच्छी तरह तळ के, अर वो घाल दिए सैं। अर देख, घणे मोटे लाडू कोनी, दो लाडू रोज खाणे सैं। तो बुआ, मन्नै गूंद गांद पसंद कोनी, वो कर कर करन दांतां नीचे, मन्नै तो सुहा होए कोनी। देख बेटी, हाड जुड़ ज्या सै, आगी समझ में, अर ताकत आवेगी। गूंदे लाग्या कर जापे में, अर तेरे सिरहाणे धर दिया सै डिब्बा, अपणा जी करै जिब्बे एक गिलास दूध का ले ले, गटक गटक खा ले। सही है बुआ, घर में या है खाण आळी, और के कोई सै, सारे मर गए। हाय बेटी, जापा तो इसकै हो रह्या सै। फेर हो रहा है तो, या नई रीत ना चला म्हारा घर में, सारे मिलजुल के खाया करें। यो डब्बा धर दिया इसका आगे ल्या के। ए बेटी, जापा आली का तो कोई भी ना खाया करे, पाप होया करे। जापा आली नै हिसाब सरका दिया करे, नू कोनी उसका आगे धर लिया, वा खाए जावे, खाए जावे। तो बुआ, तन्ने पहले तमन्ना तै देना चाहिए था, छोरी है इस घर की। कोई बात ना, तमन्ना तू ले ले। बेटी। ले ले कोनी, इसने रसोई में धरूंगी। हाँ तो ठीक है, तू रसोई में धर दे। कोई ना बुआ, दूध ले आओ जब मेरे ती रसोई में तै ले आया करिए। बेटी, मैं तमन्ना खातर दो लाडू धर आई रसोई में, अर वो पितरां के काढ्या करैं, वो भी बांट दिए। तो तमन्ना थोड़ी हलीमी तै भी बात कर सके है, बड्डी है तेरे तै, क्यूकर रुक्के मार मार के बोलण लाग रही है? हाँ, मेरी आवाज तो इब तेज लागेगी, कानां में गड्डे जो है। अर बुआ, ये न्यारे न्यारे धरने ना सिखावे इसने, ना सारी एकल्ली ने खाण की बाण पड़ जाएगी। मेरे तै दे वो डब्बा। तुम कोई बात नहीं बेटी, बाळक सै, डासर बुद्धि में इसी अक्कल होया करे सै। देख, थड़कै होम करवावांगे ना, तो वो हवन का सारा सामान सै ना, मैं तन्ने बता दूंगी रे, कागती पर तू लिख लिख के ना दे दिए, वो न्यारा न्यारा याद ना रहेगा तेरे बाबू कै। ठीक सै बुआ। अर तड़कै बखत तै उठूंगी अर सारा धो मांज के ना, साफ सफाई करके तेरे स्याहोड़ के सारे लत्ते काढ के ये धो दूंगी, हैं? अर फेर तन्ने दूसरे लत्ते पहरा देंगे अर चूड़ी पहरा दूंगी मेरी बेटी ने। फेर पाणी पूणी तो आपै पी लेगी, हैं? ठीक सै। ठीक सै। इसने पोतड़े पातड़े आले कर राखे हो ना, तो नीचे गेर दिए, मैं ठा ले जाऊंगी। ठीक सै? हाँ, ठीक। बेचारी बूढ़ी लुगाई, इस उम्र में भी देखिए कितना करण लाग रही है। कौन सोचे है आज इस टाइम में? अर तमन्ना, इन्हें तो बोलण का ही कोनी बेरा। बुआ ने के बुरी ना लागती होगी इसकी बात, फेर भी देख हंस के क्यूकर टाल दे है, जणू किमे होया ही कोनी। सारी समझूं बुआ मैं, किते ना किते भीतर में तो तेरे भी लागे हैं, पर कोई ना, काल तो माँ भी आ जाएगी, जब आप समझा देगी तमन्ना ने। ले शेर खान, तू लोट जा आड़ै। बेबे, पाँच चार दिन और रुक जा रे, हवन होंदे चाल पड़ी तू तो। ठीक कह सै बाला, रात नै आके बड़ी थी, बोलां अर बतलावां अर, मन्ने तो जाणा पड़ गया आट मनन दे। कोई ना भाभी, भगवान ने सुथरा दिन कर रख्या सै, अर जिब पीलिया आओगा ना बहू का, अर सवामणी लगाओगे तम, उस दिन आ जाऊंगी मैं। फिर वो तो बुआ कोई बात ना, इब रह जा और तू आई हुई। देख बेटा, सारा काम सुलटा दिया सै थारा खूब सुथरे ढाल, हैं, अर इब मैं मेरा भी संभाल लूं। देख बाला, पैरण का सूट सै नणद, चला ना दिए किते। किसी बात करे सै भाभी, तेरे दियोड़े तो मैं पहरूंगी सूं। बुआ, ऊँट छप रे नरे, ऊँटां बैठाओगी? किमे पैसा तो दे दे, थारी भाण ने दूंगी। ले। ले बाला। बुआ, रुके जांदे आए हुए आप। बेटी, फेर गेड़ा मार लूंगी, इब संभाल लूं ना भी, कई दिन होगे। मेरा नेग याद सै के ना किसे के? ओ थारे भले हो जी। याद कोनी खांदे। फिर देंदे क्यां तै कोनी? ले। दे दे भाई। कै रुपये सै? गिण ले तू। बताए दे नै। पूरे 3100 सै। बस, के आओगा इनमें भाभी? ढंग का एक सूट लेवे ना तो वो भी कोनी मिले। सूट तो माँ दिवा के ल्याओगी। ये तो डटेगी बे तो, अक तै भी बे जागी तेरी बुआ के गेले। हाँ तो नेक दे दो मेरा बस। तो फिर ये बे लेओगी के? हाँ। मैं लेऊंगी। क्यों, बुआ ने दे दिया, मन्ने भी दे दो, बराबर हो जाएंगे। ए लड़ा ना, ले 500 और ले, ये भी तो राजी है। राजी कोनी, शॉपिंग करवा के ल्याओ, बाजार तै सूट दुआ के ल्याओ, साड़ी दुआ के ल्याओ। ले। इसने तो बहस चाहिए, थारी बस निकल जाएगी। बुआ, तू रुक एक बार। हाँ, के रह गया ए, बे? पानी की लुटिया और ले आइए। मन्ने बिठा लिया, चल। घणी जिद्दी नहीं करया करे। हाँ, तो आड़े तो क्या है, मैं बिठाऊंगी, अड्डा सही। यो नेग मेरी ओड़ तै तेरे खातर। रीना, एक बात बोलूं बेटा? हाँ माँ। यो नेग सै ना तमन्ना का था, या तो ले गया अपने भतीजे होए जिब। माँ, तू क्यां तै बोले है? इनने बुआ बुलाई थी, तो नेग भी बुआ नै देवेंगे। मैं के लागूं इनकी? गू मूत मन्ने करया, खाण पीण का मन्ने करया, काम मन्ने करया, अर टूम इसकी। तमन्ना। कोई बात ना बेटी, ले, तू ले ले। तमन्ना, तेरी और बनवा देते। क्यों? तू तो बाड़े थी। पहले तो ना दिखदी या बात। तेरी बुआ ने छोड़ तो रे। उरे नै पकड़ा ए गुट्ठी या। क्या की गुट्ठी? के करया था तन्ने? काम करया था मन्ने। घणी स्याणी ना बणे, सारा बेरा हमने। आए बेटी, तन्ने कित के मारी फली फोड़ी थी ये? सारा काम तेरी बुआ ने करया था। तन्ने कदे नू नै बैठी, कदे नू नै बैठी, तन्ने तो टाइम पास करया सै, कहवै नू सै, मन्ने काम करया सै। अपनी गलती छुपाण खातर दूसरे का अपमान नहीं करना चाहिए कदे भी, ठीक है? और अच्छी ढाल तन्ने बेरा है, तन्ने के करया के नहीं। हाँ माँ, तमन्ना ने कुछ कोनी करया। जब मैं न्यू भी कहा करती ना, अक भाई ने मूत राख्या, ये धो दे, हैं, मन्ने भूख लाग रही है, किमे खाण का ल्या दे, सारी हाण न्यू कहा करती, करवा ले बुआ पे, मैं तो को करूँ ना। वा बीमार भी हुई आड़ै आए पाछे, जब भी वा लुगाई आगे पाछे हांडे गई मेरे, इन्नै क्याहें कै भी हाथ कोनी लाया माँ। अर मेरी माँ नै न्यू कही थी, अक बेटी, जोण सी भी नणद तेरा जापा काढै ना, उसनै राजी करके भेजिए। मेरी माँ नै मेरे तै या सलाह दी थी, अक तू गुट्ठी दिए जो तेरा पुगावै। ये बुआ नै करया, तो मन्नै लाग्या कि यो नेग उस्से का बणना चाहिए, तो मन्नै बुआ तै दे दी माँ। के मैं गलती कर दी के? ना बेटी, तन्नै कोई गलती कोनी करी। अर उसनै तो आप तो थोड़ा दिया सै यो, और देणा चाहिए, माफी मांगणी चाहिए। तमन्ना, के करया तन्नै यो? तो माँ, वा मेरे तै पहले आ गई थी, मेरे चिड़ होगी इस बात की। पहले आ गई थी तो किसे नै के बुलाई थी वा? माँ, बुआ धोरै किसे नै फोन ना करया, वा तो मेरा बेरा लेण ती आई थी। अक बहू कै बड्डे ऑपरेशन तै बाळक होया है, एक बार बेरा लियाऊं जाके नै। बुआ नै तो सांझ नै उल्टा जाणा था, वो तो बाबू नै रोक ली, है ना बाबू? ठीक है बेटी, मन्नै कही थी मेरी बेबे तै, आड़ै रुक जा बेबे, या फिर भी बाळक सै, इसनै कोनी बेरा जापा आळी कुकर करया कर, कुकर नहीं। तो मेरै एक बात समझ में कोनी आण लाग रही, वा इस घर में इसतै पहलां पैदा होड़ी होगी, उसका भी तो हक होगा, जब आएगी तो जुल्म हो गया के? ना भाई, कोई जुल्म कोनी। तमन्ना, ठा ले बेबे तेरे झोले झंडी अर संभाल ले तू तेरा घर। मैं आगी नै, आप संभाल लूंगी मेरी बहू नै। मैं ना जाऊं। क्यों, के हो गया? लड़ाई हो रही है माँ मेरी। लड़ाई? हाँ, अरे मन्नै कोनी जाणा, आड़ै ही रहणा। अच्छा, तेरी तो ओड़ै लड़ाई हो रही है, तन्नै उरै भी म्हारा खुंड बजवा दिया, नणद भावजां का। म्हारी तो कदे भी तू मैं ना हुई थी। ए, फेर तू म्हारा तो मुंह फूक दे रे, मेरी लड़ाई हो रही सै बाबू, मैं न्यू आ रही सूं। जब्बे तो ना तो जापा काढण ती तो नाटै नहीं गई थी तमन्ना, मेरे बस की बात कोन्या, मैं कोनी आऊं। अरे एकदम तै आगी, अरे जाण का भी डाक कोनी ठाया। के बात हुई है? बस न्यू ए फालतू बोला था, मैं बैग ठा कै आगी। ये ले। भाई, तैं इसनै छोड़्या, अर वा तेरी बुआ उरै तै गई सै। चाल के माफी मांग ल्यो, बहुत बड़ी गलती हो रही सै अपणे तै। चुप, आड़ै चुप। मैं कर लूंगा बटेऊ तै बात, चल। ओ ले बेटी, तैं। हाँ, चल। जा। सुन भाई, चल उसतै। तू बैग पैक कर ले इतणै, अर भाई नै देख लिए इतणै।